सखी शुभे पापहारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये। मनः प्रसाद जननी सुख सौभाग्यदायिनी आदिव्याधि हरे देवी तुलसी त्वां नमाम्यहम्। यन्मूले सर्वतीर्थानि यन्मध्ये सर्वदेवताः यत्तग्रे सर्ववेदाश्च तुलसी त्वां नमाम्यहम्। अमृतां सर्वकल्याणीं शोकसन्तापनाशिनीम् आदिव्याधिहरिं नृणां तुलसी त्वां नमाम्यहम्। देवीस्त्वं निर्मिता पूर्वम् अर्चितासि मुनीश्वरैः नमो नमस्ते तुलसी पापहरं हरिप्रिये। सौभाग्यं सन्ततिं देवी धनं धान्यं च सर्वदा आरोग्यं शोकशमनं कुरु मे माधव प्रिये। तुलसी पातु मां नित्यं सर्वपद्भ्योऽपि सर्वदा कीर्तितापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। या दृष्टा निखिलासङ्गशमनी स्पृष्टा वपुः पावनी रोगानामपि वन्दिता निरसने सिकान्तत्रासिनी प्रत्यासति विधायिनी भगवतः कृष्णस्य संरोपिता नयस्ता तच्चरणे विमुक्ति फलदातस्यै तुलस्यै नमः। इति श्री तुलसी स्तुतिः।